के बात सै? तेरा बाप कद ले आई थी के ये? लाग रही फोड़न इन्नै। माँ। शर्म ना आंदी जमा ए? बोरी में पाळ। बो, बो, बो। के है बो, बो? तै कोनी पड़ी, तै कोनी फूटी किते तै। भांडे क्यूकर फोड़ दिए? ठाऊं माँ, इबे ठा दूं। ना ठावे क्यां नै, धड़ी पै कै ठोक ले। ध्यान राख्या कर इन्हां हाथां में, इसे कटे कोनी पड़े तेरे। माँ, कोई ना, गलती होगी, मैं ठा दूं इबे इन्नै। तू क्यां नै ठावे, तेरी महाराण ठा दे, करण होके चुप दे इन्नै। माँ, जिब मैं कहण लाग रही हूँ कि गलती होगी, मैं ठा दूंगी इन्नै, फिर भी तू इतनी बोलण लाग। घणी ना बोलै है, घणी जबान चालण लागी। एक तो कसूर करै अर मेरे तै जबान लड़ावै। किसनै बता रखी है या? काम तै काम राख्या कर, फालतू नहीं। ठीक सै माँ, ज्यूकर तू कह, न्यू ए कर लूंगी। ठा ले फेर, अक मुहूर्त कढवाऊं इबे। ठा ले, अक जमा ए देही कोनी मुड़दी। कागज की टुकड़ी है जमा ए। और 2 मिनट में ठा के भीतर हो ले। ठीक सै माँ। इसमें मेरी कौन सी गलती थी? मन्नै के जानबूझ के गेरे हैं? इतनी सी बात पे। सुणै है के? हेलो। के टाइम हो रहा है? सोण को टाइम है कोई? के कहो थे, बताओ? मैंने कहा था रोटी खा ले, भूख लाग रही है। यार, सारा काम मन्ने ही करणा जरूरी है के? अरे तो मैं भी तो काम करके आया हूँ, तन्ने दिखे कोनी? सुबेरे तो ना तो थमने रोटी पहुंचाई खेत में। आज मेरी आसंग कोन्या थी, नहीं डेली मैं लेके ही ना आया करूँ। तो एक काम कर, तू रोटी खा ल्या, मन्ने भूख लग रही है बहुत तेज। तो माँ कन घलवा ले, मनीषा रही, उस तै कह दे, मेरे सिर में दर्द हो रहा है आज। सिर में दर्द ही तो हो रहा है, गोली थोड़ी ना लग रही है। हाँ, गोली और मार दे, तू तो चाहवे ही न्यू है मैं मर जाऊं। अरे मैं तो किम्मे ना चाहूँ, मन्ने तो भूख लग रही है, मैं तो न्यू कहूँ रोटी घाल दे। तो रोटी बणी धरी है रसोई में, आप घाल के तो खा सको हो, अक मैं किम स्पेशल घाल के देऊंगी? अरे एक तो पूरे दिन खेत में काम करो, फिर घर आओ जब कम से कम रोटी भी बेड पे ना मिले, खुद घाल घाल खाओ फिर, हैं? फिर क्या हो रहा है, आज ही तो ना मिली, आज मेरी आसंग कोनी जब कहूँ हूँ मैं आपने। हाँ, तू फिर मन्ने रांड का गुलाम और कहवा दी गाम में। तो गुलाम वाली कौन सी बात होगी इसमें? तो यो ही होवेगी, जब खुद का हाथ तै घाल के खाऊंगा बहू होते हुए। मान गए भाई, एक आधा काम थम ना कर लियो। और घर में और भी माणस सैं, उन तै कह दो, माँ रही, माँ तै कह दे, माँ घाल देगी। क्यों कह दूं? माँ ने तो पूरी जिंदगी होगी करते करते, इब थारे होते हुए माँ करेगी के? फिर एक आधी बार तो कर ही सके है। तो तेरे थारी बीमारी में भी ना कर सकेगी कोई? मन्ने इतनी बोलण लाग रही, मन्ने तो किते बीमार दिखे ना तू। हाँ, बोलती दिखूं, आसंग कोनी वो कोनी दिखता। ठीक सै, ल्याऊं मैं घाल के, बैठो। चक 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 जुबान चाली जा है। के बात बेटा, तेरे मामा कन ना गए? दादी, तू है तो नाट गई, छुट्टी पड़ रही है, अब गर्मी में कित जावे? अरे मैं कित नाट गई, मैं तो न्यू ए नाटी थी। फोन कर दे तेरे मामा धोरै, अर लेण आ जाएगा, कम तै कम 10 दिन तो रह आइए। ठीक है दादी, जै ये बात है ना तो कर दूंगा मेरे मामा धोरै फोन। ठीक सै, तेरी नानी नै राम रमी दे दिए मेरी, जावै जिब कदे मेरा टेम पे याद ना रहवै। ठीक सै दादी। है ना? और सारे बालकां में खेलिए अर बाहर ना हांडिए। ठीक है। अच्छा घी दूध खा आइए। माँ, के बतलाओ दोनों दादी पोता? माँ की बच्ची, सिराणा आके बैठ गई, मेरे सिर पे बैठ जा। माँ, बैठण का लखण ले रख्या के पहले तने? ध्यान ना रही माँ। बेटा, रोटी खा ली तने? ना। जा, रोटी खा ले। माँ, मैं न्यू कहवै थी, आज मेरी कती आसंग कोना, सर में दर्द हो रहा है और हाथ पां कती सूने हो रहे हैं। मन्ने डॉक्टर के दिखा ल्या ना। हाँ, तै तो जमा ए खत्म हो रही है, एम्बुलेंस बुलाणी पड़ेगी। दिखे काम की कहंदी, थारे गोडे टूट जाए जमा। खाण नै दे दो कर कर, उसमें तो न्यू कोनी को म्हारी जीभ तुतलागी, कटगी। माँ, काम तो सारा हमने ही करया है, हम तो थारे तै कदे काम की कहते भी कोन्या। जिस दिन तै ब्याही आई थी ना, माथा पकड़ के आई थी, तेरी बीमारी ना लिकड़ै म्हारे तै। माँ, थारी बीमारी का के बेरा सै, किसी भी इंसान में आ जा, या के पूछ के आया करे? थारे में तो भाई पूछ के कोनी, मन्ने तो दिखो उड़ के आवै सै। काम दिख दी अर माथा त्योड़ी पड़ जा सै। काम पड़ोसी ना करके जा, थमने करणा पड़ेगा। अर काम की खातर बहू ल्याई जा सै, और के सिर पे बिठाण ती ल्याई जा सै ये? माँ, काम सारा करण लाग रे, काम के कदे मना करी है मन्ने? रहण दे ने, 4 दिन का गोबर तो मैं पाथ के आई सूं। काम की मैं के मना करी सै, और के करेगी तू? माँ, घेर में जाण की मेरी आसंग कोन्या थी, घर का तो सारा कर ही दिया था। मनीषा तै कही थी, मन्ने घेर का कर आवेगी। हाँ, घेर में जाण की तेरी आसंग कोनी, वो ढोबरा चला के बैठण की आसंग सै, एसी चला के बैठण की आसंग सै, उसमें तो कदे ना लिकड़ै तू। तो माँ, अब के गर्मी में मरूं, एसी भी ना चलाण दो? कान खोल के बात सुन ले, डॉक्टर कै ले जाऊंगी अर जै किमे बीमारी नहीं पाई तो ओड़े पकड़ के गुद्दी चलो दूंगी। सोच लिए इस बात नै, के बनेगा फिर तेरे गेल। के लेके जाओगी माँ तू? ठीक सै, मैं तैयार हो ल्यूँ हूँ। क्यों तैयार नै लहंगा चुन्नी पहरेगी, बीमार पड़ी सै नै? तैयार हो ल्यूँ सूं। क्यों तैयार नै के हो रहा है इसमें? डॉक्टर कै तो जाणा सै, अक उसकी बरात में चढ़णा सै। माँ, ना लेके जाणा तो मना कर दे, न्यू ठाड़ तै लड़ै क्यां तै है? अच्छा, कहवां भी ना, सुणी जाऊं तेरी। तो मन्नै के सुणा दिया आप तै? हो ले आगै नै, करी भूपड़ बरगा थोबड़े नै। राम है, अमित, अरे तेरी माँ नै कही एक राबड़ी का मग्गा ले आवै। इधर था, तो आड़ै गोली कोनी ले सकै थी, ओड़ै गई सै भाजी। इसका बाप लागै सै वो। तो माँ, कती उठण की भी आसंग ना थी। मेरी होगी उठण की आसंग, लगवा दिया 500 रुपये। अरे के हो रहा सै? क्यों रुक्के मारदी आवै है? इसनै बूझ ले के हो रहा है, सिर में दर्द म्हारै भी होया करता। हमनै तो कदे डॉक्टर कै लेके गए ना, इनकै तो मड़ी सी बड़ा कोन दिया, डॉक्टर कै ठा लियो इननै महाराणियां नै। क्या हो गया? डॉक्टर कै गई थी? डॉक्टर कै गई थी, दे दिए गोली, ले लिए 500 रुपये। अरे तो किमे तकलीफ हो रही होगी बोहड़िया कै। हाँ। दिखा ल्याई बढ़िया से। काम की तकलीफ हो रही थी, काम तो बणै कोनी, पड़ जाए होड़ होड़ के नै, जणा आपे बण जाएगा काम। काम तो ये लाग के करें हैं, काम तो ये लाग के करें हैं, और के तू कर ले सारा काम? बेरा लाग जाएगा, कौण करै सै, कौण ना करै। एक दिन ना उठूंगी तो आंख पीली हो जाएंगी। मैं सारा देखूं हूँ कौण काम करै है, कौण ना करै, मेरी आंख ना फूट री। घर नै डटै सै, सवेरे जा सै, दोपहर में बड़ै सै, खांदे टिकड़े फेर लिकड़ ले सै। हाँ, घर नै बैठे बैठे आ जाएगा खाण नै, बाहर लिकड़ूंगा जब किमे खाण पीण का जुगाड़ करूंगा। ओहो, तासां आळा धोरै बैठ्या रह सै, तेरी बाजी इतनी लागी, मेरी इतनी लागी, वो लिखण खातर ताए ले जा रख्या ओड़ै, और तो कोई काम कोनी लोगां नै। समाज में रहणा है, सारा जगह बैठणा पड़ै है, उड़ै भी कोई काम की बात चालै है, एकली ताश ताश ना खेली जा। कौणसी चालै है काम की बात, जो मन्नै भी तो बेरा पाटै, बता दे क्यों ना? अरे थमनै के बेरा पाटेगा, लुगाइयां नै, लुगाई घर का कर ले वो है बहुत सै। ठीक सै, बैठक में बैठ जा, मन्नै बेरा सै तेरै क्यां की लत लाग रही है, राबड़ी ल्याऊं सूं घाल के नै। हाँ, न्यू कर काम की बात है, तो उल्टी सीधी बातां लावण लाग रही, घाल ल्या। बैठ जा, क्यों सुणै सै? बहू आळा छो तेरे पै उतर जाएगा। इतनी गर्मी हो रही है आज तो। पंखा चला ले, गर्मी हो रही है। पंखा चलाण देगी माँ, लाइट कोनी, इन्वर्टर में ना चलाण देवा। क्यों हो गया? 24 घंटे जीन आई रहवै है। या बात ही मेरे तै पूछोगे, जीन आ रही हूँ मैं, थारी माँ तै जाके पूछो। तो जीन है तो तुम्हारी माँ तै जाके के पूछूं? किमे होया भी होगा? नू कह जणू किमे बेरा ए कोनी। आहा, मन्नै सपने आवैं हैं, के होया है, के नहीं होया है। तो इस कमरे तै बाहर लिकड़ के भी देख लिया करो, घर नै के चाल रहा है, के नहीं। अच्छा, थारे आगे पाछे डोले जाऊं, मन्नै मेरा काम धंधा ना दिखे है? मैं नू ना कहंदी कि 24 घंटे मेरे आगे पीछे रहो, लेकिन जो बात हो, उसमें तो कह सको हो। अरे, किमे बात भी हुई होगी। थमनै बेरा भी है, इब ती माँ सिर्फ मन्नै ताने दिया करती। और आज तो आया है ना, उसा मुंह पर थप्पड़ मारया है, और तो और गेटी भी भींच दी मेरी। जै नू चाली गया ना, तो को दिन जीऊंगी। अच्छा, बेकाम ना मार दिए माँ नै, किमे बात हुई होगी जिद्दे तो, तन्नै किमे करया होगा? गलती तो के थी, बर्तन ठा के धरूं थी और बोरी में पाळ लज गया, पड़गी। अर बर्तनां की आवाज सुण के माँ आगी। माँ नै तो आया उसा थप्पड़ मारया। एक बात बता, गलती करेगी तो मारेगी ना? गलती कोए जानबूझ के ना करया करै। अर मैं बताण लाग रही, पाळ लज गया था मेरा, अर जिब पड़गी मैं। यार, तू तो दिन में 10 गलती करै है, तेरी कौन सी कौन सी गलतियां पर्दा डालै है, हैं? ठीक सै, थाम ही सही हो। अर एक बात और बता दो मन्नै, इस घर में ब्याह कै नू ही ल्याए थे के, कि हाँ ताने सुणी जाऊं अर मार भी खाई जाऊं, गेली काम करूं? तो इब तू के चाहवै है? तेरे कारण मैं माँ के स्यामी हो ल्यूं के? माँ ती सुणाऊं मैं? स्यामी होण की तो मैं कहंदी कोनी, मैं सिर्फ नू कहूँ, राह सिर की बात कहो। कम तै कम माँ नू तो कह सको हो कि माँ तू बोल के समझा दे, ठाणा कौन सा तुक बणै तेरा? मन्नै बेरा है, तू सही है कि माँ सही है, समझ गई? ना, सही कहो, थारी माँ ही ठीक सै, सारी गलती ही मेरी है। इस घर में जो ब्याह कै आगी। घणी नहीं बोल रहा है, तेरी जबान लिकड़ रही है ना, जिद्दे तू मार खावै है। मैं तो माँ के स्यामी किमे बोली ही कोनी। तो बिना गलती के मेरै कोनी मारै माँ। सफाई भी देणी आगी तन्नै? वो तो थम थारी माँ के लाडले हो, अर ऊपर तै इनके बेटे रहे, मैं तो बहू हूँ ना, बहू के ऊपर तो हाथ ठाया जा सकै है। आहा, खड़ी हो ले, अड़ै भाषण देण की जरूरत ना है, ना दो चार मेरे पै भी खाओगी। या भी क्यों मन की मन में राखो, थम भी हाथ ठा द्यो, थारी माँ भी जी कर जिब मार दे है। तू जावै है, किमे सुण के जाओगी मेरे पे? खड़ी हो ले, जा। थारे ते बताण का कोई फायदा ना है। मैं नू सोच के आई थी कि थम इन बताऊंगी ना कि किमे सॉल्यूशन ही निकलेगा, पर ना, सारी गलती मेरी काढणी थम इन्नै। आपकी माँ की मेर आवै बस। मैं नू कहूँ, खाओगी मेरे हाथ तै, खड़ी हो ले। अर ये सुणी जाऊं बेशर्मां की ढाळ। काम कर दे तो जी टूटा थारा। अरे माथा और खराब कर दिया। ये सारे हाथ खराब हो गए। मेरा ने कितना यार। अरे अमित। हाँ बाबू। अरे भाई, मैं न्यू कहूँ था, इब के तन्नै तनखा ना दी, मिली कोनी, भूल गया? बाबू, तनखा तो मन्नै दे दी। मेरे ताईं तो कब दे दी भाई? बाबू, वो माँ नै ले ली सारी तनखा। अरे तू तेरी माँ ताईं क्यों ल्या के दिया रे सारी तनखा? तन्नै बेरा है, हाथ में रुपया आंदे ठै दे बाजार में पावैगी वा। तो बाबू, मैं के करूँ, काल जिक्रा चाल रहा था ना, जब माँ नै सुण ली, अर तन्नै बेरा माँ के मेरे धोरै किमे छोड़्या करै। बेरा ना भाई, तेरी माँ इन रुपयां के करै है? इतना खर्चा तो म्हारा भी कोन्या जितना तेरी माँ का है। तो बाबू, आप भी सारा दिन माँ की गैल क्यों लगे रहो हो? अरे तो के करूँ, उसके गैल ना लागूंगा तो वा ढूंढ नै उजाड़ देगी। बाबू, एक बात बता, इब हम थारे स्यामी होवां के, अर किसकी मानां, थारी नहीं मानांगे तो? स्यामी होण की कुण कह है भाई? माँ बाप की बात मानो, सही काम करो, अपणे काम धंधे पे लागे रहो, यो हो सै बाळकां तो। तो बाबू, थारी बताओ के ना मानां हम? अरे तो मैं कद कहण लाग रहा हूँ ना मानो भाई? ठीक सै, तू अपणा नौकरी कर रहा सै, तू जमींदारा संभाल रहा सै, किमे ना बेरा हो वो म्हारे तै बूझ ल्यो। बाबू, मेरी माँ नै रपिये तो मांगे थे, मन्नै दे दिए, बता इसमें गलत के करया है? अरे तेरी माँ का दिमाग खराब हो रहा है, रपिये तो रपिये खर्च करै सै। अरे इन बहुआं नै क्यों तंग करया करै तेरी माँ? थम समझाया करो रे, मैं तो कत अच्छा ना लागूंगा ना, मेरे सिर पर चढ़ जाएगी उल्टी। बाबू, तन्नै बड़ी मेर आई बहुआं की, हैं? अरे तो के करां, पराए बाळक सैं, संभाल के राखणे पड़ैं सैं। न्यू कोन्या के मन में आया वो कह दिया और मन में आया वो खुआ दिया, सारी सोचणी पड़ै है। तो बाबू, वो गलती करै हैं, ठीक सै, जद सुणाओ मेरी माँ। अरे तो इंसान सै, इंसान पै गलती हो भी जाया करै, इसका मतलब यो थोड़े सै सूली पर चढ़ा द्यो उसनै। तो बाबू, ये तो उन सासू बहुआं की बात सै, बता हम के कर सकां इसमें? थम यो कर सको हो, थारी माँ की गलती सै तो उसकी गलती बताओ, बहुआं की सै तो उनकी बताओ। रहण दे बाबू, तन्नै तो बस मेरी माँ के पीछे पड़ा रहणा है। गलती तो वे करै है, मेरी माँ की इसमें कोई गलती कोन्या। थम तो भाई सारे उन बहुआं के लाग रहे सो। अरे बाळक सैं, के बात होगी, धीरे धीरे सीख जाएंगी। ना बेरा सै वो बूझ ल्यो न्यू के। तो माँ सही करै है, जब धमका के ना राखै ना तो ये भी सिर पर चढ़ जाएंगी। या थारी माँ ना किसे नै ना जीण दे, न्यू ही तो सारी उम्र मेरे गैल कलेश राख्या, our new in बहुआं गैल लाग रही ही। तो वो माँ संभाल रही जब यो घर बस रहा है, नहीं तो इब लग उजाड़ देता। हाँ, हम तो न्यू ही हांडां कुर्ते पजामे पहरे, हमने के संभाल राख्या है। थारे तै के माना हो, मन्नै ये धमकाणी पड़ेगी वा अच्छी ढाळ तै। ठीक सै बाबू, तू समझा दिए। देख लिए, थाने ठीक लग गया। हद होगी यार, कदे उनकी सुणो, कदे बाबू की सुणो, सही बीच बिचाळै फंस गई। देखी जाएगी जो होगा। अरे सुणै है के? पूरा। के हो गया? के हो गया तो तू बैठ के सुणेगी जब बताऊंगा। मन्नै एक बात बता, तू के चाहवै है? के चाहूँ? मन्नै के कर दिया चाहण नै? तन्नै के कर दिया? अरे न्यू कह, तन्नै के ना करया? तो बताओ भी के किमे, न्यू ए सिर पर चढ़ रहे। तन्नै इन बहुआं का क्यों जीणा हराम कर राख्या है? हैं? ये बेचारी इतना तो काम करैं, फेर तू इन्नै सुणावै, ताने मारै अर गाल बकै, अच्छी बात सै के ये? हाँ, मन्नै मार दी इनकै गोली। काम ए तो ना करदी, काम ए कर ले तो रोणा ए कोनी किसे बात का। तू भी तो कदे ब्याह के आई होगी इस घर में। मेरी माँ नै तेरे ताईं कदे किमे कही थी के? तेरा आगै आगै काम करदी हांड्या करदी। रहण द्यो, तुरत का लिप्या दिखै सै, किसे नै ना दिखै पाछै का तो। कौण कितना करया करता। एक टेम वारी के उठ्या करती, न्यू कह्या करती के सांप खा के सोगी, इब ताईं सुत्ती पड़ी। अरे तो जमाना बदल रह्या सै, इब पहलड़ी बात कोन्या, तू पहलड़े तैं में रहवै इब भी। बस या बात कह दे, जमाना बदल रह्या सै। मन्ने तो कहण का मौका ही ना, अर आपणियां ने कहूँ, कोई बिगानियां ने थोड़ी कहूँ सूं। अरे मन्ने एक बात बता, जब ये बालक ना ब्याहे थे, जब भी तू ही करया करती, जब तो तेरे किमे दिक्कत ना हुई, इब ये बहू आंदे इनके गैल लाग गई तू। बात या है, काम मैं कर ल्यूं, बहू सुत्ती रहे, इन्ने सुत्तियां ने ना जगाऊं, इन्ने सुत्ती सुत्तियां ने कदे हलवा बना के दे द्यूं, कदे पाणी दे द्यूं, बस यो कर द्यूं, है ना? अरे मैं न्यू ना कहूँ सारा धंधा तू ही पेट ले, मैं न्यू कहूँ थोड़ा बहुत इनका सहारा लगा देगी काम में, तो इनने भी आराम मिल जाएगा दो घड़ी। सुण स्याणा, मेरा काम मैं करण लाग री हूँ, भैंस्यां ने घेर बांधण लाग री, गोबर पाथण लाग री, धार डोकी का करूँ, चाट बाट चढ़ाऊँ और मन्ने खांगी ये। अरे तो बढ़िया है बात सै, मैं कद नाटूं तू काम ना करे, लेकिन थोड़ी प्यार तै बोल लिया कर इनने। मेरी तो बोली ए या सै। तो बोल। मन्ने तो कदे थामी खत्म करे ना, अर ना मैं होई ना। तो ये भी इस बोली ने थोड़ी बदल ले, समय के अनुसार बदलाव करना पड़े है इंसान ने। या ना बदले, या तो न्यू ए रहेगी। अपनी जिंदगी तो कट गई, इब इन बालकां की जिंदगी रह रही सै, आपां क्यों इनके बीच में अड़चन बणां? बस ये करें उस बल कर लेण दे। बस इतनी बात सै, भांडे न्यारे धरेंगे, धर लेंगे, फिर के तकलीफ सै? कोई तकलीफ ना सै। अर मेरी तो याए भाषा रहेगी। वो कहा करे, चाल बदले चाली, बोली बदले गोली, तो मेरी बोली ना बदले, मेरी तो याए रहेगी, चाहे कोई समझो ना समझो। माँ बाप ने तो थोड़ा दब के रहना पड़े औलाद ते। जब माँ बाप ना समझेगा तो औलाद किस तरह समझेगी, बता? थम के सोचो हो, मैं बिल्ली बन के रहूंगी इनके आगे जमा? बात चुप ही रहूं, बोलूं ही ना इनने। काम की तो कहूंगी, चाहे थाम कहंदे हो, चाहे थारी औलाद कहंदी हो, बस। इब के मेरे धोरे शिकायत आ गई ना इन बालकां की, तो फिर देख लिए। आज ताईं तो मन्ने किमे कही ना है, अर बुढ़ापे में मेरा हाथ उठ जाएगा। मारोगे, इस तै बधी और के, एक मेरा जी लोगे, एक मार दोगे, दो मार दोगे, बस। लुगाई का मार दिया, साबित का मार दिया, फिर कड़े के मर्द सो तामी, जो लुगाई पे हाथ ठा दिया तो। अरे, याए तो बात सै। याए तो बात सै, बस औलाद की कहण में चाली जाइए। लुगाई का मार दे थोड़ा सा, ना मारे थोड़ा सा, सिर पे बैठा लियो इनने। तो इब का कहिए बहुआं ताईं के, तेरा समार मैं करूंगा। मैं तो न्यू ए बोलूंगी, बस। चली जा। कित जाऊं, कुआं में पड़ूं? चली जा। कुआं में तो ना पड़े, कुआं में पड़ जा तो कलेश ए खत्म हो जा। भाज के ना बड़ री, ब्याही आ री सूं। अब तुर्रे आले ब्याहण गए थे उरे, पंचायती आदमी। तो ब्याही आ री सै तो इस ढूंढ में बैठा तो राखी। हाँ, फिर काढण लाग रहा, चली जा, कित चली जाऊं, ये बुढ़ापा में कौन ओटेगा? कमा कमा के खुआण लाग रहा, इतनी सारी उम्र होगी। रहण दे, रहण दे, बरोबर में कमाया सै काले बळद की ढाल, न्यूए ना कमाया, ठीक सै। तो मन्ने ठेका ना ले राख्या, बैठा के तने खुआवण का, कमाणा तो पड़ेगा। मैं ना डरूं इब इन आंख्यां तै। डर जाएगी। पूनम। हाँ मनीषा। के बात होगी? आसंग कोनी के? बेरा ना बेबे, क्या हो रहा है, पूरी देह ऐसी टूटे है, समझ में ना आ रहा। हाँ, फिर गोली दवाई? गई थी कल डॉक्टर के, पर माँ है ना, ना तो चेकअप करवाया, ना डॉक्टर ते ढंग ते पूछण दी कुछ भी। बस दो गोली दिवाई सिर दर्द की और उल्टी ले आई। हाँ जीजी, जो डॉक्टर ते ना ए बूझनी थी, तो डॉक्टर के लेके भी क्यां ते गई? दो गोली घर नै ले ले रे। तने एक माँ का बेरा कोन्या, उसके सामने किसी की चाली है जो मैं अपनी चलाती। सही कहा, मन्ने तो नू लागे है, आपां इस घर में बहू नी, नौकरानी बन के आए हाँ। बस एक काम करण की मशीन हाँ, दिन रात काम करी जावां। और बस। काम की तो देखी जावे, अर जब अपना लोग भी अपने कैड़ी ना हो ना, तो भी कुछ तो होवे। किसी बात करे पूनम तू, अगली ने जाम राखे हैं। अर ऊँ भी, जे गलती इनकी माँ की है ना, तो भी इनकी माँ की मेर ही लेंगी ये, किमे कह ना सकते। आपां ए कह सके हैं, इस घर की बहू जो हाँ। बेरा ना, इन सब तै कद पेंडा छुटेगा। अर मैं तो नू कहूँ हूँ, भगवान, इसी जिंदगी तै बढ़िया तो मन्ने ठा ले तो बढ़िया है। अड़े दवाई लेण ने भी तरसां हाँ। इसी बात क्यों कहे तू? भगवान तै नू कह कि म्हारे तै पहले तो ये बूढ़े ने संगवा ले। जै इसकी माटी राम संगवा ले ना, तो कोई दिन आपां जी जावांगे। मन्ने तो लागता कोनी कि इब्बे मरेगी, इतने तो अपना का नंबर आ जाएगा। या बात भी सही कहे। भगवान भी अच्छा ने ठाया करे, बुरा ने ठा के के करेगा वो? ए, कोई बात ना, तू जा, किमे काम बच रहा है तो कर ले, कदे फिर नू कहवे ना। किसी बात करे तू? मैं गोली लेके आऊँ हूँ, अर वा गोली ले लिए। गोली ले तो ली बेबे, और कितनी गोली लेऊँ? ये सिर दर्द की तो पड़ी है मेरे कन। तने बेरा है, माँ तो इसी गोली देगी, अर इसा ए बूझेगी ठीक सै के ना सै। अर पलक नै देख लेगी के सुत्ती पड़ी है, आ ही जागी। जब तेरे धोरै आओ ना काम बताओ, तो मन्नै आवाज मार दिए, मैं कर दूंगी सारा काम। हाँ, सही है, जब मैं तन्नै बोलूंगी, सीधा हाथ उठा है माँ का, फिर जाणा है ना माँ नै। बस उस्से की चालैगी फिर तो। चालण लाग रही है बेबे, आपां कर भी हाँ। तू तो ठीक सै ना? हे बेरा ना, दो दिन हो गए, खांसी ना डटती, घेटवा तो छिल गया, पाणी भी पीऊँ ना तो भी दिक्कत आण लाग रही है। बेबे, गर्मी बहुत ज्यादा पड़ै है, अपणा ध्यान राखिए, कदे मेरी ढाल तू भी बीमार होकर पड़ जा, फिर धांव टोटा हो जाएगा काम का। कोई बात कोनी, तू मेरी चिंता मत ना कर, तू लेट जा, मैं तेरे खातर जूस बणा के ले आऊंगी। ए ना ना, जूस जास के रहण दे, जब माँ नै देख लिया ना तो जूस की जगह तन्नै बणा देगी, तेरा जूस बणा देगी माँ। कोई बात कोनी, न्यू क्यूकर बणा देगी, मैं भी देखूंगी। चल, मैं बणा के ल्याऊँ अर तू बैठ जा। ठीक सै। ठीक सै। अमित, रामित, अमित। हाँ देवर। भाभी, अमित कड़ै जा रहा है? वो तो बाहर नै जा रहे हैं। अच्छा, रपिये लेणे थे भाई पै। भाई तै बात हुई थी, तो रपिये रपिये कह था। अच्छा, मेरे तै तो ना दे के गए। कोई बात कोनी, मैं फोन कर दूँ हूँ अर बूझ ल्यूँ हूँ। कोई ना, मैं पाछा आ जाऊंगा भाई पै, ठीक है? हाँ, तो आ जाओ, बैठ जाओ, पाणी वाणी। ना ना, बस कोई ना, मैं बाद में आ जाऊंगा। तो पाणी तो पी ल्यो, अर गर्मी हो रही है। कोई ना भाभी, फिर। पाणी गिलास में के बार लागे? अरे ना ना भाभी, कोई ना। के बोल रही है? सब कुछ देख लिया मैंने उड़ै खड़ी होके नै। इब की कोनी खड़ी मैं। यो काम बाकी रह रहा था के? ताई। सारी हद पार कर दी। चुप। क्यों मारै है भाभी नै बिना बात नै? फालतू बोलण की जरूरत कोनी। मेरी नै कहण लाग रही हूँ ना मैं। तो माँ, हो के गया, न्यू तो बता दे, के बिजली पड़गी? अच्छा, घर ते ही आणा जाणा हो गया। सोफा में बिठा के नै चा पाणी प्या दिए, ठंडे वंडे प्या दिए। माँ। चलदा नै फिर रुक, रुक जा ना देवर। अरे ताई, मैं तो अमित तै मिलण आया था, भाभी नै बोली पाणी पी ले, इसमें के गलत बात कह दी? बेरा मन्नै, किसा का अमित तै मिलण आया था। अमित की के तन्नै ठू ही मारी सै, जिद या रही रे गोरी चिट्टी मिलण नै। ताई, तू के बात कह है? मैं तो अमित पै पीसे लेण आया था, भाभी नै चाह पाणी की बूझ ली, तो के गलत कर दिया इसमें? जाणू मैं किसी चाह पाणी की बूझी थी, अर म्हारै ए घर पै आया था के तन्नै आग लगाण नै। बधा के धतूर यार, बेरा ना के बणा रह्या अपणे आप में। ताई, धतूर बधा राखे हैं, अपणे घर तै बधा राखे हैं, तन्नै के इस तै दिक्कत है? अच्छा, मन्नै दिक्कत सै, फिर के गोबर खाण आया सै आड़ै? किसने बुलाया था? पीसे दे राखे अमित तै, कोई मांगे खाए के कोनी। जाणू किसे रुपये दे राखे सै, रुपया का तो बहाना सै घर में बड़न का। अर तू के देखै सै खड़ी खड़ी? सोच खराब ताई की खुद सै, और न। चाल जाएगा के? जाऊं, जाऊं। आडी आडी खिंडा दूंगी। कदे ना किसे खोया फिरता हो ना। जाऊं, जाऊं। के बोल रही है? बोल रही है? हाँ? किसने बुलाया था यो? ये इलाके जाके देखा कर के कोई कोनी घर में, बुला ल्यूं। बेशरम लुगाई। तन्ने बोलूं मैं, बोल जाया कर किमे। माँ, जै बोलूं तो ना जीण दे, अर ना बोलूं तो मारे। कौन सा कुआं में पड़ूं मैं? बड़ी हंस हंस के बात करे थी। अरे एक बात और बता, वो अपने सुसरे ने सिखा के न के बन रही है? तेल तलवा दी, अक मैं उसको मैं कढ़ा के, के मेरे ममीरा कढ़वा दिया। माँ, मन्ने तो किमे कही ए कोनी बाबू। स्याणी ना बणै सूधी छिपकली, जाणू तन्ने मैं। इतनी ऊपर सै, इतनी नीचे तू। बाबू ना सिखाया तो तन्ने तेरा खसम सिखा दिया, खसम ने अपना बाप सिखा दिया, बाप मेरे सिर पे है, मैं ना डरती किसे ते भी, समझ गई? और आज तो कह दिए, और आइंदा ना कह दिए ना, फिर आगे मार दूंगी अपनी सुसरी ने। कोई घर में पा गया ना, बोटे बोटे बना दूंगी आड़े। हाँ। भगवान, इसी जिंदगी तो बैरी दुश्मन ने भी ना दिए, जेड़ा खाण पीण की भी चोर हो, उठण बैठण की भी अर बोलण बतलाण की भी। आड़े मेरी कौन सी गलती थी? मौसी, अच्छी बात कोनी है, रोज का हो रहा है। के हो रहा रोज का? और के, देख आधी बरगी हो, चलो बालकां की गलती मान ल्या, रोज मार दो इनके, कोई गलती हो तो हमने बताओ। अच्छा, बिना ही गलती मारूं सूं के मैं? अर गलती करेंगी तो बेटा नुए पीटेंगी, के हिमाती बन के आया सै? तो गलती तो बताओ इनकी किमे। अच्छा, बताई कोनी तेरी बेबे ने? बिगाने लोगां ने बुलाऊं फोन कर करके पीछे तै। यो गंद खिंडा रख्या उरे, यो कोनी दिखदा थमने? मौसी, इतना तो हम जाणां म्हारी बाहण के कर सके, के नहीं कर सके है। इतना गंद कोनी फैला रख्या म्हारी बाहण, जितना थम कहण लाग रहे हो। अरे तू के बोलण लाग रही है? किमे सोच समझ के बोले है? इस दिमाग में गोबर भरया है के? हाँ, गोबर भरया सै, our new ए बोलूंगी। आंखें देखी सै, जिद बोली सै। तू भगवान सै के, तन्ने कदे गलती ना करी के जिंदगी में? मन्ने ये कर्म ना करे, ठीक सै, काम की गलती होया करे, सुधार ले। अरे करया इनने भी कोनी के मैं, तेरा तो दिमाग में ओए फितूर बड़ रहा है। तन्ने तो मेर इनने की आओगी, मेरी क्यां ना आओगी मेर? बाबू, इसका मतलब मेरी माँ झूठ बोल रही है के? जब मेरी माँ नू काला रे आंखें देखी है और तू फिर भी मेरी माँ पे इतना रहा है। देख्या भी होगा, माँ के देख लिया ज्यादा ने? बेबे, किमे बात ना थी, वो इन्ने रपी ले रखे हों किसे पे, और वो मांगण आ गया। ले। इसे बात पे माँ ऊपर तै आ गई। बस माँ, इतनी सी बात पे तू ये सब बोलण लाग रही है। अच्छा, उसने सपना आ गया, इब घर में कोई कोनी री, इब तू ए चाल। तो माँ, थारे बेटे ने बूझण खातर आया था वो। मैं इनको चुप हो जिया रे। अरे तो माणस घर में आओगा कि ना आओगा, गाम में रवां हां कि जंगल में रवां हां, कोई काम आया होगा। गाम गलियां में मैं भी जाऊं सूं, फिर इस घर में सांग हो रहा नहीं, इतना कित्ते ना देख्या मन्ने। इस घर में तो किमे सांग ना हो रहा, तन्ने कर रखा है सारा सांग। तेरी तो आंख्यां पट्टी बंध रही सै, अर वा के बेरा कद खुलेगी, मेरी तो खुल ली सै, देखण लाग रही हूँ, क्या हाल हो रहा है। हाँ माँ, हम सारे गलत, पर एकली थम सही बस। सुए फेर इसमें, इसमें क्या झूठी सै फिर? तो बाबू, माँ ने कदे पहले ना कही ये बात। देख ले भाई। इब किमे देख्या होगा जब ये तो बोली होगी। अरे एक बड़ा सै अर एक लिकड़ा आड़े, अरे गंदखाना मचा रख्या सै। माँ, तू किसी बात करण लाग रही है? मन को चुप हो जा रे। माँ, मारपीट तो तू म्हारी गैल करया ही करती, ये म्हारे चरित्र पे भी आंगली ठाण लाग गई। हम भी किसी की बेटी सां, थारी बहू सां। तो इसे काम ही क्यों करो, थारे चरित्र पे आंगली उठे? थम तो बस रहण ही दो, थम भी बोलण जोगे सोगे। 1.5 महीना तै बीमार पड़ी हूँ, दवाई। के बोली? दवाई कोन दिवा के ल्याई? ए, झूठ बोलणी तो सीख ले ढंग तै। माँ, झूठ तो आप बोलण लाग रही हो इब। दो गोली दुआ के ल्याई, ना डॉक्टर तै बूझी, ना चेकअप कराया। उन गोलियां तै आराम हो जाएगा के? मैं इनको छोटी सै ना, छोटी बन के रहो। अड़ै सासू बनने की कोशिश मत कर। सच्चाई बोल दे तो फिर छोटे आ। हाँ, या सै इस घर की दादी। क्या करेगी पाड़ तू आड़े इस घर में? दादी क्या होती? सासू हूँ इस घर की। अरे ये बहू है तो बहू है बन के रहेंगी। मन्ने बेरा है, जो जिसी हो है ना, उसके दिमाग में उसे विचार चाले हैं। तन्ने करे होंगे पाड़ती वाड़े, ये घर में बाड़न आले। बाबू। क्यों मेरा मुंह खुलवाओ है? आप माँ तै कुछ ना कहो, कोई बात ना माँ, हम तो चले जावांगे, म्हारा भाई तो आ ही रहा है। अरे इस ताई किमे कह लियो, बेशरम हो रही है, शर्म तार के धर राखी। देख लो हमारे संस्कार, ये भी अपनी सासू की मेर लेण लाग रही है। अरे तू रहण दे ना। इसमें क्या हो गया मौसी, बता देना है। ये तो इब भी तेरे कानी कहण लाग रही सै कि म्हारी सासू किमे बेरा मन्ने किसी कहण लाग रही है, ठीक सै, मैं जाणू इन्ने, तैं कोन जाणदा। भाई। हम म्हारी भाणा ने कोनी जाणदे मौसी। भाई। तू मत ना बोले भाई मेरी माँ के लिए। तू ना एक काम कर, चल खड़ा हो ले, चल ले पड़ांगे। बाबू, इब थारे सामने इतनी बोलण लाग रही है और ऊपर तै यो चौधरी आ गया, शर्म नहीं आंदी इन्ने? अरे ये बोलण तै भी गई के? इतना बड़ा इल्जाम लगा दिया इनके चरित्र पे और चुपचाप खड़ी है, सुनती रहूंगी? बाबू, इनकी इज्जत बेइज्जती है के? म्हारी इज्जत कोनी जांदी। थम किसी बात करण लाग रहे हो? कम तै कम हक की बात तो कह लियो, सारी बात म्हारे ऊपर गेरण लाग रहे। तू तो रहने दे, सूधी छिपकली माच्छर घणे खा, वो काम कर रही है तू। इन्ने कहने का कोई फायदा कोना, ये तो अपनी माँ की साइड लेंगे। लेंगे, माँ ने जाम राखे सै, और जोड़ कर राखे सै, और थारी लेवे। तो माँ, राह सिर की बात मानण की होया करे। कर रखे राह सिर की, ठीक सै, काम तो इनमें बनता कोनी, नहीं की माती और चाल के आ गया। के कोनी करदी मौसी, मन्ने नू बता दे, के कोनी करदी? अरे किमे कोनी करदी। सारा करे। सवेरे सिर पर बैठे हैं, शाम हो जैसे। ना इसी कोनी म्हारी भाण जो सारे दिन नू काम ना करेंगी ये। माँ। हमने इसे संस्कार कोन दे इसी ये तो भाण सरी सा आ गया भाई। तू फर्क ना सै। घणी सफाई कोनी चाहिए हमने भी। थम मैं तो कोनी कहे जोगे। जब थम कंट्रोल कर लो थारी माँ पे, तो या इतनी बोले ए ना कोनी। हाँ, के कमी सै बेटियां में? ये भी चली जाएंगे ना। सौ के सौ सै। आप कंट्रोल हो जाएगा। हाँ। लिकड़ लो। चल पूनम। इब इसकी जगह जै अपनी भाण होंदी तो थारी भाण होंदी, फिर तम के करदा उसमें? ओए, घणा फालतू बोलण की जरूरत नहीं है। जुण से पाया है ना, उनने पाया, उल्टे हो ले। देख लो। क्यों? जब खुद की भाण पे बात आई थी, इतना गुस्सा आया, हम किसी की भाण कोन्या के? नहीं, जबान ना लड़ावे। इतनी ना बोल। तो कर्म सही करया करो। कर्म ने के कर दिया हमने इसा? तो अब कसर के राख रखी है, नू देख ले। अरे मारे ना थोबड़ी को ऊपर खींच के इतनी बस बार। हाँ, यही सिखावे है तू। देख ले। सिर पे बैठा रखी है। अरे चुप हो जा। नहीं। तू पड़ जाएगी के? मैं कोनी पड़ूं। मेरी माँ का मैं के बात है? इनका सिखाया बोले है। मैं तो न्यू ए बोलूंगी। माँ, हर चीज की हद होया करे। चलो, मैं दो धोल। ऊपर तो जान लाग रहा है इब। मैं इनको सु घर ना जानती, इतनी ना चिल्लावे। ठीक सै, देखूंगी तेरा बाप की गुदड़ी कितनी सै, अब तो हमने राख लेगा के उड़ै। तो माँ, या तो म्हारी छाती है जो थम के उठ रखी हो। तो ये चुप हो जा, मेरा सबर का बांध टूट लिया है। मैं टूट लिया उसे, मैं तो न्यू ए बोलूंगी। या सारी गलती इस रांड की सै। मैं टेम पर करड़ा ना होया, थोड़ा नरमाई तै बरत रहा था। मखा ले कोई बात ना, घर नै बस लेण दे, पर मन्नै बेरा पाट गया, घर बसण ना दे या। मौसा, बहुत हो लिया। अर इब मैं मेरी भाणा नै आड़ै छोड़ूं कोनी। म्हारी इतनी गुदड़ी सै, इन्नै घरां बैठ के मैं दो रोटी खुआ सकूं हूँ। बस मौसा, ठीक सै। बेटा, समझदारी तै काम ले। ना मौसा, हो लिया। जाण दे नै। जाण दे नै। कितने एक दिन डांटेंगे, तीसरे दिन फोन करेंगे ये, अक ले जाओ। यो ए चाहवै थी तू? मैं क्यों चाहूं थी? लिकड़ ज्या। काम तो बणदा कोनी नै। काम तै डरदी न्यूए भाज्या करै सै। मैं डट रही, मैं कोनी गई कदे भी। मैं इस घर की बहू कोनी? अरे तू क्यों जागी? तेरा कोई ठौड़ ठिकाणा है कोन्या। क्यों? मोल की ले रखी हूँ तन्नै? ठौड़ ठिकाणा क्यां तै कोनी? तेरी जगह कोनी। इब भी किस तरह चप्पर चप्पर मैं तो न्यूए बोल्या करूँ। शर्म होया करे माणस कै, पर इसनै तो शर्म कती तार के धर राखी सै, अर म्हारी भी शर्म कती माट्टी में मिलावैगी भाई। घर तै बाहर लिकड़ण जोगा छोड़ै कोनी या रांड। करवावैगी किमे न किमे, सुण के सुण। आ जाओ तावली तावली, चालो। आ जाओ ना, के सोचण लाग गई? भाई, न्यू घर तै पाँव उठा के जाणा ठीक रहेगा के? ए, कोनी सुधरै ये। भाई, सुधरे तो कोनी, ये हमनै भी बेरा है, पर जे आज हम तेरी गेल चले गए ना, तो काल नै गांव समाज के कहेगा? म्हारे में कमी काढ देगा वो। न्यू कहेगा, इनमें कमी थी, ज्यां तै घर छोड़ के चली गई। अरे भाई, हम भी ना चाहते म्हारे कारण माँ बाबू की इज्जत पर किमे बात आवै। के कहेंगे उड़ै गांव आळे कि छोरियां नै घर ना बसाया, आगी अपणा बाबू घर नै झोळा ठा के नै। ये तो देख लो बेबे, जो थमनै ठीक लागै। भाई, ठीक तो के था, देख, हमनै बेरा है, ये जिसे है, एक ना एक दिन समझ जांगे ये भी। भुगतणे पड़ेंगे इब तो, जुकर राखेंगे, न्यूए रहणा पड़ेगा। अर घर नै रहे भी कै दिन पार पड़ेगी भाई। देख लो, मैं तो इब भी आए कहूँ हूँ, सोच लो, किमे नी बिगड़दा है। भाई, न्यू कह्या करै, अपणे घर तै डोली उठ्या करै, अर सासरा तै अर्थी, अर हम अपणे घर नै छोड़ के किते कोनी जावां। ठीक सै तो बेबे। पूनम, ठीक करया आपां ना गए तो, नी ना माँ बाप किते मुंह दिखाण जोगे ना रह। बेबे, रुक तो गए, पर भीतर जाके आपां मुंह दिखाण जोगे ना रवांगे। फिर तन्नै बेरा है ना माँ, किसे किसे ताने मारेंगी। अक कोन्या ब्योंत ना था थारा, ज्यां तै उल्टी आगी। कोई बात कोनी, इतनी सुण ली, इतना सहन कर लिया, थोड़ा और सही, कोई देर बोल के आप चुप होकर बैठ जाएगी। चल, चालां भीतर। देख क्या हाल हो रहा सै, कोई संभाल कोनी किसी चीज की। स्याणे सुण। के सुणूं? मैं न्यू कहूँ था, देख, इतनी इतनी उम्र हो ली, ज्यों ज्यों बूढ़ी होती जा, तेरा दिमाग बेरा ना किस ढाल चालता जा रहा है, हैं? अच्छा, मेरा ही दिमाग जा रहा है के? और किसे का ना जा रहा के इस घर में? अरे मन्नै एक बात बता, अपणे बाळकां ढूंढ बसैगा, जै आपां आच्छी ढाल रहांगे तो, अक और पड़ोसियां बसैगा? आगी होंगी उल्टी, गई थी फुफरा मार के, म्हारे घर नै जाऊं सूं, कोई ना उठै, यो ही घर उठैगा। अरे तू इस घर में ब्याही आई है, तो अड़ै ही रहूंगी, इस बात का तन्नै भी बेरा सै, उन्नै भी बेरा सै, हैं? उफण के तो इस तरह गई थी, जणै बावड़ के इस घर में आवां ए कोनी। न्यू बता, बाळकां तै तो गलती हो जाया करे, लेकिन माँ बाप का तो फर्ज बणै है अक उननै माफ कर दे। बस, यो ए काम रह गया, वे गलती पे गलती करी जाओ, मैं माफ करी जाऊं, उनकै के फर्क पड़ेगा? अरे फर्क तो सबकै ए पड़ेगा, यो घर तो सबका ए सै। अपणा तो जितना होया आपां नै कर दिया, इब आगे ये देखेंगे। आपां नै तो टेम पर दो रोटी चाहिए बस, और के चाहिए बता? ना ना, दो रोटी कोनी, ना तो अनीता मानी अर ना मानै, ना समझाओ मन्नै। मन्नै अपणी मनमानी चलाणी सै अर वा मैं चला के रहूंगी। स्याणी, इस चौधर के चक्कर नै रहण दे, अर इन बाळकां ढूंढ नै बस लेण दे। मैं तो इब भी कहूँ, इब भी टेम पड़्या है। अच्छा, जो चाल रह्या सै, न्यूए चालण द्यूं, जुकर आवैं सै न्यूए आण द्यूं अर जाण द्यूं इन्नै, न्यू ना चालण द्यूं मैं। अरे। मेरे कहणे तै चालणा पड़ेगा इन्नै। अरे तो तेरे कहण तै पूरी जिंदगी मैं चाल्या, इब इन बाळकां की उम्र सै, इन्नै अपणे हिसाब तै चलाण दे घर। तो थम चाले नै, हाँ। कीड़ी तिक्का खुड़का होया था, तो ये क्यां तै कोन चाल्लै मेरे कहे में? क्यां तै ये अपणी आली चलावैं सै, दादी पाकी गई है। अरे तो ठीक सै, आगे तो तेरे तै बूझ के काम कर लेंगी, तू कहोगी न्यू ही कर लेंगी, थोड़ी शांति तो बरतेगी घर में। कोई शांति शुंति कोनी, यो काम तो न्यू ही चालेगा। मतलब तू उजाड़ेगी, बसण दे कोनी इनका? उजड़ेगा तो उजड़ेगा, न्यू कै दिन बसाऊंगी मैं, मुर्गे की माँ कै दिन खार में ना होगी। अर फेर यो गाम समाज के कहेगा? अरे इतना करया इनने सब कुछ, हैं? पूरी उम्र कमाए, यो ढूंढ बनाया, बालक ब्याहे थे, अर इब उजड़ता हांडे है। गाम समाज, गाम समाज, मेरी तो जिंदगी न्यू ए गई। ये गाम समाज तै देख देख के ना, मेरा घर सै, मन्ने देखना है, मन्ने गाम समाज तै किम्मे कोनी लेना देना। अरे स्याणी, उनने भी देख। कौन देखो? जिन बालकां के ब्याह ना हो रहे, न्योरे काढे सै, अक म्हारे बालकां ने ब्याह द्यो, अपने दोनों बालक ब्याहे तो राखे हैं। और कोई काम कोनी के? पढ़ा दी बस ज्ञान की पुड़िया। तू तो बस किमे भी काम की बात बता दो, अच्छी बात बताऊं तो तन्ने न्याऊ लागे। मेरे भो भरम लागे ये बात, ढंग की बात तो थमने आवे कोनी, उल्टे सीधे मेरे पट्टी पढ़ावे। मैं कोई बालक सूं के, अक मैं दूध पींदी सूं? सारे ज्ञान सै मन्ने, ऊंच नीच ने जाणू हूं मैं। अरे तो मैं भी इस घर का बड़ा बुजुर्ग हूँ, मैं भी उनका सुसरा हूँ, इन छोरियां का बाप सूं। मैं नीचे खींचण लाग रहा हूँ, तू भी खींच ले। तो थमने कह कौन सै अक थम नीचे खींचो? दिखाओ ना सुसरा होण का, अक मैं सुसरा सूं। दबंग राखे हो, क्यों मानो इनकी बातां ने? अरे सुसरा हूँ जब तो हलीमी खींच रहा हूँ, मन्ने तो सारी ढाल की सोचनी पड़े सै, पर तू ना समझे इन बातां ने। ठीक सै, तो एक बात कर, सारे की तैं सोची जा, मन्ने ना कह्या कर या ज्ञान की पुड़िया, मन्ने ना दिया कर, मन्ने बहुत बेरा है। तू ये सब टेंशनबाजी छोड़ क्यों ना देती? क्यों छोड़ूं मैं? घर है मेरा। तो तेरी माँ ने छोड़या था? काम तो करवाया कोन जांदा, देखिए खोरां में कीड़े चाले हैं। अरे तो अगला ने दूध भावैगा तो आप खोर साफ करेंगे, आप सानी गेरेंगे। इन्ने ना भांदा दूध है, इन्ने तो घंटी आली चाहिए, और घंटी आली मन्ने अच्छी ना लागे, अपना दम पै सै सब किमे। ठीक सै, मेरे ना कटे इबे। अरे तो के सदा ए चालेंगे, बूढ़ी भी होवेगी, खाट में भी बैठेगी। ये बहू बेटे सेवा करेंगे अपनी, और कोई बाहर तै ना आवे। तैं करवा ले सेवा, मन्ने ना करवाणी, ठीक सै ना? ना तो काम करे और ना करण देवे। कर ले, अपना मन की मर्जी कर। कर लूंगी फेर, करण देगा जिद ने, बीच में खुट्टा सा रूप के खड़े हो जा सै। तू नू बता, माँ बाबू के आगे इतनी फालतू की बोलण लाग रही थी। के फालतू बोल दिया, के गलत बोल दिया, नू तो बता मन्ने। सही के बोल दिया फिर तन्ने? सारी बात सही कही है। अर तेरी माँ नू झूठे आलम लगाण लाग रही मेरी भाण पे, वो सही था? अच्छा, तन्ने बेरा है वो झूठे हैं? हाँ, मन्ने बेरा सै, मेरी भाण पे मन्ने विश्वास सै, ठीक सै। सोना का चाहे कितनी साई लगाने की कोशिश कर लो, कदे कोनी लागे। अच्छा, बहुत बोल रही। के गलत बोल दिया तो नू भी बताओगे? हमेशा माँ माँ की साइड लिया तो काम कोनी चाले, कदे नू भी देख लिया करो के सही सै के गलत सै। नू देख तू बोल के तरह रही है। के तरह बोल रही हूँ, सही बोलूं हूँ मैं। घणी बोले है। मार लो और मार लो, इस तरह और कर के सको दोनों माँ बेटा, यही चीज आवे है थमने, यही संस्कार दे रखे तेरी माँ ने तेरे ते। मैं नू कहूँ कम बोल लिया कर, समझ गई? जुबान लड़ाने की जरूरत ना है मेरे ते। हक सिर की बात तो कही जागी, चाहे तम कितना मार लो और जान तो मार दो हमने बेशक। अच्छा, हक सिर की बात फिर नू तो थम कहीं ते बात करती रहो, तीसरे दिन कहीं। के बात कर लिया? मैंने तन्ने बताई थी ना के बात थी, वो पीसे लेण खातर घर ना आया था। इस तै बत्ती और के बात थी? अच्छा, जो माँ ने देखे वो सब झूठ तो है? हाँ, सारी बात झूठ थी। पर तेरी माँ ही तो ये बीज बोवे है, थारे दिमाग में शक का बीज बोवे है वो। के बोलण लाग रही है? होश में भी सै, माँ है वा मेरी, ऊके बारे में कुछ कह ना दिए। तेरी माँ तो कदे कुछ गलत कह ही ना सके, ना गलत कर सके। गलत तो हम सां, बिराणी जाई। धीरे बोल ले, बाहर माँ बाबू बैठे हैं। तो बैठे रहण दे, के सुनेंगे इस तै बत्ती? जब सारी पंचायत कमाई उसने मेरी भाण की इज्जत पे, छी, बहुत आनी शर्म आवे मन्ने तो। किसे गंदे लोग हो तम। और तो थारे इतनी चिढ़ है ना कि कोई गैर माणस घर में ना आना चाहिए, तो एक काम करो, एक बड़ा सा बोर्ड बनवा लो और घर तै बाहर टांग दो उसने, और उस पर लिख दो कि जब तक इस घर के लोग ना रहे ना घर में, घर में एंट्री कोना किसी की। होश में रह ले, ज्यादा उड़े ना, समझ गई ना? अर नी उरी मार दूंगा गला घोट। मार दे, ले जान तै मार दे, इस तै और कुछ कर भी ना सको तम। कर भी ना सको, मर जाएगी और। के सोच में पड़ रहे हो? कुछ ना, बैठा था बस मैं। बैठे थे। पर नू बताओ, नू कै दिन चालेगा? एक छत के नीचे रह के थम मेरे ते सीधी मुंह बात भी ना करते। किस मुंह तै बोलूं? बोलण जोगा तो मैं छोड़्या ही कोना। इसा मन्ने के कर दिया? के गुनाह कर रख्या मन्ने इसा? जो थम मेरे तै बात करके भी राजी नहीं, मेरी शक्ल देख कर राजी नहीं। बोलण का मन तो मेरा भी घणा ए था, पर जड़े इसे काम होण लग जा ना, उड़े माणस की जुबान ना खुल्या करे। थमने मेरे पे विश्वास ना है के? थमने थारी माँ की बात पे यकीन कर लिया। कम तै कम मेरे तै भी तो बूझ सको थे, मैं थमने आप बता दूँ। बूझण की भी जरूरत रहेगी के? हैं? मैं तो बस न्यू कहना चाहूंगी, कई बार आंख्यां देखा अर कानां सुणा भी झूठा हो जाया करे। एक बार की हो जाया करे, बार बार की नहीं। मैं न्यू सोचा करदी, थारे गेल सात फेरे लेके इस घर में आई हूँ, our new सोची थी कि थारे गेल हंसी खुशी पूरी जिंदगी बिता लूंगी, पर मन्ने न्यू ना बेरा था कि थारी माँ इसी लिकड़ेगी। पर मन में एक छोटी सी होया करे ना उम्मीद कि मेरा बटेऊ मेरे गेल ही है, मेरे साथ खड़्या है, जिब मैं कदे हिम्मत ना हारी। लेकिन आज जब थम खुद मेरे पे ये आरोप लगाण लाग रहे हो, तो मैं कड़े जी डाटूं? रहण दे मनीषा, इतनी भोली ना बणे, अर ना मन्ने इतना पागल समझे। अच्छे बुरे का मन्ने भी ज्ञान है, अर के गलत है अर के सही है। जे थम न्यू सोचो हो ना कि सारी गलती मेरी है, तो ठीक सै, मैं इन सारी बातां ने एक्सेप्ट करूँ हूँ अर मानूँ हूँ मेरी गलती है, पर इब तो मेरे गेल इसा व्यवहार ना करो। जुकर पहले रहा करते, न्यू ए रह लो मेरे गेल। तू पागल है के? जब तेरी गलती है ही नहीं, तो न्यू मानना कौन है? हैं? कुछ तो बात है। ना, इसे आरोप तो ना लगाओ। मैं थारे सिवाय किसी गैर आदमी के बारे में सोचा भी ना है। अर ये बात तो बहुत दूर की है। जो बात थी मैंने मेरे भाई आगे, थारे बाबू आगे, सारां के आगे बता दी, लेकिन मेरी बात पे कोई यकीन ना करता। मनीषा, तू के कह है? तू घुट घुट मरण लाग रही है अर मन्ने न्यू कर दिया। मेरे जी तै पूछ के देख, अक मेरे पे के बीतण लाग रही है। तू तो अपने मुंह तै बोल के तो बता दे है, मैं किस तै बताऊं यार? थामे न्यू तो देख्या कि मेरे पे आरोप लागे हैं अर मैं गलत हूँ, पर एक बार न्यू तो देखो, मैं इस घर में घुट घुट के जीण लाग रही हूँ, सिर्फ इस खातर कि हाँ, थम मेरा साथ दोगे, कदे न कदे मन्ने समझोगे। अच्छा, तन्ने अपनी तो दिखगी, तू घुट घुट के जीण लाग रही है। तन्ने न्यू ना सोची कि मेरे पे के बीतेगी, कि मैं इस बंद कमरे में पड़्या रहूं हूँ, बाहर लिकड़न का भी चोर हो रहा हूँ। एक बार भी नहीं सोची तन्ने। मैं जब थमने कहण लाग रही हूँ मेरी कोई गलती ना है, थम मानते क्यों ना? अर मन्ने थारे तै झूठ बोल के मिल भी के जागा? न्यू कह्या करें मनीषा, गलती हो चाहे ना हो, लेकिन एक बार जड़े मन पाट जा ना, उड़े दोबारा मन मिल्या नहीं करदे। ऐसा कुछ ना है। अगर जे पेड़ सूख जाए ना, तो पानी घाल के हरा हो जाया करे। थम भी एक मौका तो दो मन्ने, मैं खुद ने सही साबित करूंगी। मनीषा, ये चीज कहानियां में अच्छी लाग्या करे, रियल लाइफ में नहीं। तो मैं ऐसा के करूं जो थम मेरे गेल पहले की ढाल रहन लाग जाओ? ना ना, मन्ने कुछ साबित ना करवाना अक तू सही है, गलत है। जो है, आंख्यां के स्यामी था अर आंख्यां के स्यामी रहूगा। आगे तेरी मर्जी है, तन्ने जो करना है वो कर। ठीक है श्याणा, जो थमने ठीक लागे। अर ऊं भी, जिब आपके अर मेरे मन पाटे गए, तो इस घर में रह के मैं के करूंगी? एक छत के नीचे ना रहा जाए, तो मैं इस घर में रह के के करूंगी? हाँ, अच्छी बात है यार, डिसीजन लिया, कौन सा गलत लिया हो? तन्ने जो करना है, तू करेगी। मेरी उम्मीद सारी थार पर थी, लेकिन इब थाम ही मन्ने ना समझते, तो मैं किसने के बताऊं, किसके आगे जाके रोऊं? मनीषा, मेरे तै तो उम्मीद तू छोड़ दे, मेरे तै कोई उम्मीद ना रखे। तन्ने जो करना कर। अरे म्हारे मुंह कानी देखी जाओगे, अक इस घर तै लिकड़ो भी के? तमाशा बना रख्या है गाम के बीच में। हाँ तो जाण लाग रही, इब इस घर में रह कर करां भी के गे, जड़ै म्हारी थोड़ी भी इज्जत ना हो। हाँ हाँ, इज्जत कराण के लायक है तू? के बात है? क्यों, मेरी भाण ने के कर दिया इज्जत ने? बेरा भी रह रहा है तुमने, के हो रहा के नहीं। तो गई कोनी हो के ताईं, आड़े न्यूए भाषण सुणाई जाओगी। चले जावांगे माँ, और टेंशन ना लो, तलाक के कागज भी जल्दी करने भेज देंगे। ये न्यू क्यों नहीं जा माँ, एक आरती थाली ल्यार, पहले इनको आरती उतार, जब जावेंगी ये औरत है। ना ना जेठ जी, इतनी तकलीफ क्यों करो थम? भाई चल। आ जाओ। रुको। चौधरी भी आ गया। इसा ना कित्ते जाण की जरूरत कोन्या। यो घर मेरा है और इसमें मैं बताऊंगा किसने रहणा है और किसने जाणा है। ठीक सै, फालतू की चौधर खंडेरण की जरूरत कोन्या अड़ै। क्यों बाबू, माँ का भी हक सै, म्हारा भी हक सै। बाबू। हक है, हक की बात करे है, फर्ज की कोई बात ना करता। कि मैं फर्ज भी बनता होगा थारा। और कुकर निभाया करे बाबू फर्ज? यो है फर्ज सै। अक फेरे लेके गैल ल्याई अर उननै इब घर तै काढ द्यो। इतना ही दिमाग सै भाई, या ही छोटी सोच भर रहे हो मन में। तो काम ऐसे करेंगे तो के करां हम? काम तो थम भी इसे कर रहे हो। अक मैं थमने बेरा ना कद का बाहर काढ देता। मैं भी तो थमने भुगत रहा हूँ। देख लिया माँ। थमने यो सारा करया कराया तेरा है। क्यों? रहण दो, मन्ना। बस बेटी बस, मैं बहुत दिन चुप रह लिया। मखा कोई बात ना, कोई बात ना, तो बात संभल जाएगी मखा, पर या घर नै बसण ना दे। मेरे धोरै सारे उपाय हैं, 50 दिवाली खा राखी हैं, पागलपंथी में कोनी हांडूं अड़ै। के बात है, तै स्याणा सै, हम ही पागल सां उरै? बता दे फेर, के जाणै सै? अरे मन्नै ढील कर दी, जै मैं यो उपाय पहले कर देता तो आज यो घर सुथरी ढाल बस रहा होता। बाबू, हमने अपनी तरफ तै पूरी कोशिश करी इस रिश्ता नै बचाण की, पर वो कह्या करै ना, एक हाथ तै कदे ताली कोनी बाजै। बेटी, मन्नै बेरा है, थमने बहुत कोशिश करी है अर बहुत जुर्म सहे हैं इसके, पर इसने कद्दे भी थारे बारे में ना सोची अर ना इस घर के बारे में। इब मैं बताऊंगा के करणा है, थमने कित्ते कोनी जाणा। बाबू। मैं बात कर आया हूँ, वरुण है ना, उसके मन्नै सारी जांच पड़ताल कर ली। अब वो के करण आया था अर तू के के बोली उसनै अर बहू नै वो के बोल्या, ठीक है? वो आया था पैसे लेण अर बहू नै बूझ ली उस तै चाह पाणी की। बात थी इतनी है बस, और घणी लंबी चौड़ी बात तो ना थी। बस, अब तो सुन ली होगी थमने। अरे। पर थमने तो थारी माँ सही लागै थी, हम गलत लागै थे, मेरी भाण गलत लागै थी थमने। माँ। यूं कह सै दांदरे पाड़ै थी या उसके साथ। हंस ना सकता के आदमी, रोण लाग ज्या। बाबू, मैं तो हंसी भी ना थी, पल्ला करी खड़ी थी कि कोई ना, चाह पाणी बूझ ल्यूं, इतने माँ आगी। ए माँ, कोई तो अपने घर की इज्जत नै बचावै, अर तू, तू खुद ही अपने घर की इज्जत नै उड़ाण लाग रही है। कोई बात ना पूनम, तू क्यों आरोप लगाण लाग रही है? माँ तो भगवान तै मिल के आ रही है, अर माँ तै कदे कोई गलती ना हो सकती, सारी गलती आपां ही करां हां। माँ, के कहण लाग रहा मेरा बाबू? तन्नै थोड़ी बहुत भी शर्म नहीं आई अक घर की लक्ष्मी पे इतने गंदे आरोप लांदे आणी? शर्म कोन्या भाई इसकै, बेशरम हो रही है। ये हो हैं संस्कार, देख लिए, और बूढ़ी हो के अर इसी बावली बावली बात करै, घर नै पाड़ण की बात करै, अर ये बहू देख, घर नै बसावण की बात करै, अर इब भी तन्नै कुछ ना कहती, इब भी तन्नै ऊंचा मान रही है। अरे माँ, तन्नै नू बेरा, हम तो तेरे बालक हां, तू म्हारी ए ना हुई, इनकी कड़ै तो हो थी। बस थम तो रहण दो, थम भी बोलण जोगे सोगे। इतनी बार मनीषा नै कही आप तै कि वा सही है, पर थमने एक बार भी इसकी बात ना मानी। भाभी, अरे, गलती तो म्हारे तै हो रही है। माँ नै पर्दा ऐसा गेर दिया, अक किमे देख ए ना पाए हम। अरे माँ तो सही कोन्या या, माँ तो आपके बालकां का घर बसाया करै, उननै सुख दिया करै, पर या तो डायण है, दुख देण लाग रही है आपके बालकां नै। माँ, हम तो तेरे जामे ओड़े हां, जब तू म्हारी ए ना हुई, तो इनकी के हो थी? बस जी, बहुत हो लिया। इब मैं मेरी भाणा नै लेके जाऊंगा, आड़ै कोनी छोड़ूं मैं। बेटा, इब मन्नै संभाल लिया है यो मामला। इब यो घर न्यू चालेगा ज्यूकर मैं चाहूंगा। अर इस घर तै तेरी बाहण कोन्या जावै, या तेरी मौसी जावैगी। कर आया हूँ मैं वकील तै बात, कागज तैयार करण लाग रह्या तलाक के, तलाक लेके अर इस घर तै दफा हो लिए। किसी बात करो जी, मैं ना लूं तलाक, मैं इसे घर में ही रहूंगी, किते ना जाऊं मैं। बस, बस, तन्नै इस घर में रहण का कोई हक कोन्या। चली जा आड़े तै। बाबू। तलाक के कागज पहुंच जांगे तेरे घर, हाँ। बाबू, के करण लाग रहे हो? बस बेटी, यो काम तो मन्नै बहुत पहले कर देणा चाहिए था। बाबू, माँ कित जागी, कित रहगी? अरे, इसनै सारे डोंडरे करणे आवैं हैं, या तो कित्ते भी रह लेगी, लेकिन जै या आड़ै रहोगी ना, तो हमनै कोनी रहण दे या। नाकां में सूतली पो कर राखेगी। अर नचावेगी फिर आपां ने। बाबू, सही करया। म्हारे ते भी बहुत बड़ी गलती होगी, हम माँ का बहकावा में चाल रहा था, मन्ने माफ कर दो बाबू। अरे मन्ने तो शर्म आवे थारे पे, ओड्डे बड़े हो रे, एक दिन भी समझदारी की बात ना करी थामने। आपकी माँ के गैल चाले, उसने कहा न्यू ही करया, इनके बारे में सोची ए कोन्या कदे। बाबू, गलती हो जा है, अर बालक हम तो। अरे ये अपना घर छोड़ के अर थारा घर बसावण आ रही है, कम ते कम म्हारी ना तो इनकी ए मान ल्यो। बाबू, या लास्ट गलती थी, आगे तो इसी गलती नहीं करां। अरे, चलो। जिस तरह थम कहोगे ना, उस तरह ही चालांगे बाबू। हाँ, तो बढ़िया रहोगे, सुखी पाओगे। चलो, कर लो अपना अपना काम। ठीक सै बाबू। आजा। आजा भाई।